ताई नै भी बातां में इसी ला ली, बता, उठण का नाम नी लेंदी। भैंस कड़ै गई? ए गुड़िया, भैंस देखी तन्नै म्हारी? ना आंटी, कौन देखी। आज फेर खो दी? हाँ? फेर खो दी भैंस आज? तो माँ, मैं टोहण आगी, तू आड़ै क्यां तै आगी? मैं ले क्यां तै आगी? मैं 2 घंटे हो गए जोहड़ पै जाए नै, तू भैंसां धोरै कोनी थी, न्यू कड़ै तै आई है? वो भरपाई नी है। हाँ। वो मेरी ताई वो बोल पड़ी थी। हाँ। और उठण का नाम ए कोनी लिया, बातां में लगा ए राखी। और भैंस कड़ै जाऊँ? आड़ै सी गई होंगी, वे परसों आई थी, उनके घरां में बड़ रही होंगी। के घरां में बड़ रही होंगी, के घरां में, टोह के ले जा। हाँ, तो जाऊँ तो लाण की के जरूरत थी, भैंस ले गए हूँ करना है। ये चाट ला राखे, का कोई खावेंगी, वो कोई दूध देवेंगी, तू जोहड़ में तै काढ के कोनी ल्याई, फेर तू लुगाइयां गेला बात ला, साची कहे जा प्रदीप है। तो उन्हें कह दे ना। के कह दे? वो टोह ल्यावैगा एक बार, मैं न्यू हांडदी कड़ै अच्छी लगूंगी। अच्छा। दिखदी भी कोनी। हाँ, न्यू दिखदी भी कोनी। वो रुक्के मारे, न्यू कहेंगी, उरै नै आ जा। कोई आकी घरां जा ली भैंस। घरां जा ली? हाँ। फिर क्यों बकाण लग रही है? घरां जा ली थी ते। आज वो टोहण करना है मैं। अच्छा, तू आड़ै हांडै जा अर भैंस घरां जा ली। हांडण कोनी लग रही थी। और तू आड़ै के कर रही थी? 2 घंटे हो गए। वो भरपाई नी है। न्यू बोली, "ए बेटी, आज तन्नै देख के खबर बताऊं।" मैं चली गई। हाँ। न्यू बोली, "वो अकेला नी है, हाँ। उसकी बहू नै किसे छोरे गेला भाजगी।" ए बेटी, क्यों सुण्या करे ये फालतू की बात? बार-बार चढ़े, भगवान भी बुरा माने, दूसरे की चुगली सुणे जदे। चुगली थोड़ी होई, और बात थी या तो। पड़ी रहण दे, कुआं में पड़ी रहण दे। मैं भैंस्यां के गेले भेजूं हूँ, आड़ै लुगाइयां गेले बात सुणन नै कोनी भेजदी। न्यू बोली, तमनै जेकर ना सुणे, माँ मेरी सासू तो बेरा नी कौन से उसमें रहवै है, ना तो सबकी घरां आके नै बता देवै, पर वा थी परले पाने की ना, तो उरले पाने में इतनी बात कोनी फैल रही। ई पाछै है ना, मैं आप प्या ले जाया करूंगी भैंसां नै पाणी। तन्नै तो लुगाई बातें घणी बतावे है। आए माँ, हैं? के चाला हो गया? एक बात बता, साबत दिन मैं काम करे जाऊं, ये भैंसां के बहाने दो घड़ी घर तै बाहर लिकड़ ल्यूं हूँ, अच्छा। लुगाइयां तै बतला ल्यूं हूँ, हाँ। उससे की सुहान कोनी। हाँ, घरां कौन कोनी बतलाण आला? मैं रही, प्रदीप रहा। तेरा बेटा सै जिसा मन्नै बेरा सै, ठीक सै। ये फिर सारी बातां छोड़ दे, फोन रहा, फोन में किमे देख ले तू। ना मेरे तो कोई माथा मारा जांदा ना, और आगे डाली फोन में। अच्छा। मन्नै तो आदत ए कोनी भरमा। हाँ, तो ये लुगाई घरां तो काम करो, अपना खाट पे पड़े, फटकार के सो जाओ, सब तै बढ़िया सै। बेबे, आज तो मैं भैंस बांध आई, और जो और किन्नै लिकड़ जा ना, तो आज तेरी खैर नहीं थी ना। तन्नै घरां का कोनी बेरा, मैं उल्टी बात कर रही, कै बार खू जा, कै बार घर नै आपां आ जा, आ जा। हाँ, भैंस तो घर नै आ जा, तू नहीं घर नै आंदी बिना बुलाए, चल। हाँ तो चाल, मैं बड़बड़ करे जाऊं तू तै। देखा, इब क्यूकर भाज रही है, घोड़ी की ढाल, इब जो थमदी भी हो, इब इसकै न्यू याद कोनी गेले माँ भी है। ओहो, अरे यार, तो कोनी समझ में आंदी, इसनै तो मैं शहर में भेजूंगी छोरा गेले। अरे ते लुगाई बातें ला ले हैं, कोई अच्छी सिखावे, कोई माड़ी सिखावे, अरे उन्हें की बकाई लाग जा है। ऊ दिल की माड़ी कोनी, ऊ तो साफ दिल की है, फिर बातां में आ जा है। देख, आई। हाँ बेटी, तू और सारी बातां छोड़, वो चंद्रपाल कित जा रहा है? मैं मिलण तो उस तै आई, वो ए घरां कोनी पाया इब लग। ए माँ, तन्नै बेरा है, घरां पड़े पड़े टाइम पास कोनी होंदा। अर ओड़ै चौक में माणस बैठे रहैं, होक्का पी जा, अखबार पढ़ी जा, उनके धोरै दो घड़ी बतलाया हुआ है अर अखबार पढ़या हुआ है। बता, अरे उदन पाछे तो कोनी चढ़्या होगा ताप? माँ, 2 दिन हो गए, इब तो आराम सै, अर मन्नै तो न्यारी सोच रही जा। हाय बेटी, सोच की तो बातें है, आजकल के ताप इसे भूंडे होवे हैं, हैं? फटका कोनी खांदे, जदे तो सोच होई मैं भाजी आई। जमा ए माड़े हो गए माँ, अर जमा न्यू तपे जा है ताप में तो बस पूछो ही ना। हाय बेटी, फिर न्यू कहूं थी, दवाई कड़ै तै दवाई है, अक गाम में दे ली है तमने? ना, ना, गाम में तो कड़ै, टेस्ट भी तो कराए हैं, हिसार दिखा के ल्यावां। अच्छा, फिर के बताया टेस्ट में? कुछ भी तो ना बतांदे, डॉक्टर तो न्यू कह हो जाएगा ठीक, हो जाएगा ठीक। चोखा माँ कदे हो के लंगड़ा ताप, डेंगू ताप, फलाना ताप, वे उन तापां तै डर लागे। न्यू तो कुछ ना बतांदे। मैं कहूं थी, तू एकली ए आई, सुमित ना आया के? क्यों एकली आण नै के बेटे, राह का बेरा रहे हमने, गाम का बेरा रहे, आण नै के। तो सुमित नै बेरा कोनी था तू आज उरै आवेगी? सुमित, माँ मैं जाया। हैं? Our new कहूं थी, के बना, खिचड़ी? ए माँ, खिचड़ी बनाऊंगी, खिचड़ी की कह के गए थे, और तो कुछ खांदे कोनी। फिर मैं कहा, ठीक सै, चरचरी, चरचरी। नरम में खाणा दिया कर बेटी, कदे खिचड़ी, कदे दलिया, चा गेला बिस्कुट अर टेम पर गोली दवाई बेटी, हैं? तो सारा ठीक हो जाएगा। माँ तन्नै न्यू बेरा, उन बिना मन्नै के दिक्कत सै? साची कहो बेटी, अर तन्नै कहो हर मन नै, मेरे भी तो एक के जमाई है ले दे के ना, हैं? बता, इसका कुछ हो गया तो वे कह जोगे कोन रहांगे। अर मन्नै बेटी, थोड़ी बहुत जब पीसे धेले की जरूरत पड़े ना, तो तू शर्माइए ना, हैं? ना माँ, ठीक सै, पहले तन्नै ही बताऊंगी और किसे नै बताऊंगी। हाँ। पर इबे तो न्यू है, ठीक सै, इब आराम तो लग गए। ए, असल में तो जरूरत क्यां पड़े, ठीक हो जा, अर भाई ले पड़ भी जा, तो मैं दे दूंगी पीसे। कोई नहीं, मैं तन्ने बता दूंगी। हाँ। अर सुमित ने दोनों तो बेरा होगा भाई, बीमार रह है। बेरा तो है। हाँ? बेरा एक बार फोन करके भी पूछण जोगा कोनी। मैं तेरे गेले बात करूं फोन पे, तो मैं के लुक के करूं, आंगण में बैठी बैठी करूं, तो सुणो तो है लोग लुगाई। ना तो कट्यां पाछे पूछदे फोन, ना न्यू पूछदे माँ किसका था, ना सुण साण के ना पे ना नी नो जे। बे आप तो मैं नहीं बताऊं। मैं जद सुणे लिया इब के गीत गाणे हटके ना। या बात तो तू ठीक कहवै माँ। हाँ। कोई नहीं, बाहण की जरूरत होगी तो कर लेगा ना, जितनी मरोड़ उसमें है, इतनी है मेरे में, फिर मैं क्यों पाछे रहूं? ए मैं रही, और मरोड़ कै दिन करेगा, एक दिन तो उसना ए सरेगा, हैं? कि बड़े बड़े की मरोड़ ढल जा है। टेम बतावैगा माँ। ओ सुमित तो इसा कोनी बेटी, वो आ रहा, बहकावा है उसने। पहले के वो इसा था, हैं? हाँ, फिर भाभी आप ही छोड़। और उसकी मानना है घणी, और उसने न्यू कोनी बेरा, भाण भाई का प्यार अलग हो है, लुगाई की बात अलग हो है, बोला है। कोई ना माँ, बैठ जा, मैं रोटी बना लूं, रोटी खा लिए। हाँ, और एक दो दिन न्यू आई हुई रहिए, नू ना जाण द्यूं। ना बेटी, रहूं कोनी मैं, रहण की कोनी कह के जाऊंगी मैं। नू क्यों तो डर मार रहा है माँ, के बेटी तो भी नहीं रह सकती। डरती कोनी, अपना घर है, बात डरण की के ले, तू खिचड़ी बना दे और मैं बैठूं इतना। ठीक है, बैठ जा। हाँ। एक तो इस बुढ़िया ने खून पी लिया, लेबर तीसरे दिन झोला ठा के अपनी बेटी को ले, बेरा नी ओड़ा के राख्या है, उसने घर कोनी दिखदा। देख ये भांडे नीरे हो गया है सवेरे सवेरे आड़े, के करूं इनका। के बात है? बात के होई थी? एक घंटा हो गया तन्ने कासण धोंदे ने, रोटी राटी कोनी पोणी के? उस चीज का मन्ने भी बेरा है। मन्ने ड्यूटी पे भी जाना है। फिर के करूं, एकली रहगी, सारा काम मन्ने ही पीटना पड़े है। तो तेरा काम है वो तू ही करेगी, दूसरा थोड़ी करना होगा। फिर तू तेरी माँ ने ना कहिए, वह दूसरे ही दिन बेटी के जाके बैठ जा सै। अरे माँ बीच में कित आएगी, माँ ने तो बतेरा काम कर लिया, ये तेरा काम सै, काम करना यो। ठीक सै, बनाऊं सूं रोटी, मेरे ही सर पे चढ़ जा, अपनी माँ ने ना कहिए किमे। माँ ने के कहूँ? जा नहा ले, बनाऊं सूं। नहा रहा हूँ मैं तो, रोज वार करवा दे है। कद वार करवा दी? इब घेर का करके आई, घर का करूंगी। और रोटी बनाऊं सूं, इब बर्तन रह रहे थे दो चार, मैंने सोचा मांज दूं। बना ले जाइए रोटी, घणी लड़ाई ना करे। ठीक सै। सुमित रे, है सुमित, पूजा, ला, कुआड़ बंद। हाँ, आजा। हांड आई के? मिल गई तन्ने फुर्सत आण की? ये तू न्यू कुकर बोला है, दिमाग तो ठीक होगा तेरा? ठीक बोलूं हूँ, तन्ने तेरी बेटी के अलावा और किमे दिखे है? या बात मन्ने के कहवा है, तामने कोनी दिखदा किमे भी। हमने तो दिखे सै माँ, फिर तू उसकी नजरा में हमने गिराना चाहवे सै। अच्छा, इसा ए दिखे ना, ये बात कहण की कोनी होंदी। जाके मिल के आओ यार, सुन गया? भाई भाभी भी कोन जावे, माँ भी कोन जावे, के बात है? तू मौका दे सै जाण का, पहले झोला ठा के हो ले है नून ने। ए, मौका ना मन्ना, तू कद हटाई है? अब तो हमने मैं बिठा के आऊं बस में, सारे राह घाट जाने। तू तेरे पीर बड़ी बिक जा तावली तावली। छोरी का तो तू एक दिन भी नाम कोन लेंदी। ला भाई, मेरी ननद मैं मिल के आऊं। रहण दे माँ, फोन आए पाछे कदे बताया है तने, वे बीमार हो रहे हैं, नहीं तो हम जावां। अरे तन्ने बापे नहीं लागण दी हमने। अच्छा बाप है, अरे आड़े बात करे जाऊं मैं बैठी बैठी, पिंकी का फोन आवे, तू नीना बड़गी, नीना लिकड़गी, तेरे कान बहरे हो रहे, तन्ने सुनदा कोनी, भैया किस गेल बात करे है, रे हट के बताओ। अच्छा, रहण दे, फोन आए पाछे कुआं में जा जाके बता, बेरा नी किसकी चुगली ल्यावे है। ए, मैं उन लुगाइयां बरगी कोनी, और असल में मैं तेरी माँ बरगी कोनी। वा करया करे बात तेरे गेल, कूणिया में बड़ बड़ के तू करे उसका गेल। ये मेरी माँ बीच में कड़ता आगी। माँ, बात तेरी मेरी सै, तो तेरी मेरी पे रहण दे। मेरे घर आया ने बीच में लेण की जरूरत कोनी, नी मेरे पे बर्दाश्त कोनी होगी। बेरा नी मैं के कर जांगी। करण ने के करेगी? काम तो तेरे पे बनता है कोनी, या जबान ए लड़ा सके है, किसी की दुख दर्द की कोनी पूछण जानी। रहण दे, यो और कौन करके जा सै काम? सारा मन्ने ही करया सै। ये के काम था? मैं तो दो दिन हो गए उड़े जा रही थी, तारे लोग भाई काम से बोलिया खा लिया, और के करे तू? अच्छा, बसदा घरां में काम ही कोनी होंदा? हाँ, बसदा घरां में घणे काम हो, फिर करदी कोई नी। सारा करूँ सूं माँ, तने तो नुए आवे सै कहना। हे, तू आंदे लड़ना शुरू होगी, तने न्यू तो पूछा कोनी, मेरे ननदोइये का के ज्ञान है, मेरी ननद का के ज्ञान है, भरिए बैठी थी। तन्ने लागे है फुर्सत बताण की, हमने तो ननदोइये की बीमारी का भी पड़ोसियां तै बेरा पटा है। फिर तो तने आए के भी टिकाई ते कोनी पूछा, हैं? तेरा मन में के है? वो मर जा के फेर पूछेगी, फेर मिलण जावेगी। मेरे मन में तो किमे कोनी माँ, तेरी सोच इसी हो रही सै कि वो मर जा। ए, जानू हूँ मैं तमने, हैं? तू तो है इसी, गेला सुमित भी इसा ए कर लिया, ना तो तमे मिलण गए, ना तम फोन पर पूछो, के बात है? आई ना कोई सा नहीं, पानी ना, लड़न लागी, हैं? फोन पे तो हम जब पूछां ना, जब हमारे धोरे फोन करती हो, फोन नहीं कोन करती अगली कदे। लाग जा साड़। ली के? आ भी ली, अर जो दो दिन की कसर थी ना, वा भी पूरी कर ली। कसर? इसा के कर दिया माँ नै इबे? माँ के तो पेट में दर्द हो रहा था, अर जब लग मेरे गेल्या लड़ ना ले ना, जब लग उसकी रोटी हजम कोनी होवे। अच्छा, ये वा माँ आली कसर है ना, तू मेरे में पूरी करना चाहवै है के? मैं कुछ कसर पूरी कोनी कर दी, बात कहूँ सूं ठीक। अरे देख, सब दिन काम करके आया हूँ, नू तो है कोनी, चा पाणी पूछ ले, आंदे लड़न लाग सैगी। ठीक कहूँ हूँ स्याणा, जै इब उसकी लगाम खींच लेगा ना तो ठीक रहोगा, नहीं तो सारा सौदा वा छोरी कै दिखा देगी। मैं तो है ना ब्याह पाछै चाकी के पाटा के बीच में फंस गया, तन्नै किमे कह दूं तो मर, माँ नै किमे कह दूं तो मर। इसमें पिसण आली कौन सी बात होगी? जो बात कहूँ सूं ना, ठीक कहूँ सूं। देख, तेरी बकबक बतेरी हो ली, मेरा लाग्या सर दुखण, जाके रोटी घाल ल्या। रोटी भी अपनी माँ तै घलवा ले, मैं तो तन्नै भूंडी लागू सूं। देख ले भाई लुगाई के काम, मैं तो आच्छा फंस्या, इब कड़ै जाऊं मैं? निन्नै कुआ, निन्नै खाई, अर मेरी जान मरण में आई। सारां नै फाइट दी। ठावण आली तो बेरा ना कोई आऊंगी। अरे यार, मिला दिया के? चून और मिलाना पड़ेगा थोड़ा। बाबू, हाँ बेटा। के करण लाग रहे? अरे यार, छानी मोटी काटोड़ी गंडासे की, थोड़ा ले, मैं करूँगा। खूब न्यू बेरा तेरा, इसकी धांस उठेगी रे, एलर्जी सै तेरे। भाई, या बात चाचा ठीक है, अतना मैं भी नाट्या थोड़ा है। भाई, सारा दिन खाट पे पड़े पड़े टाइम पास कोनी होंदा। अर नू बताओ, तम मन्नै बार बार नाटो क्यां तै काम करण तै? अरे, एक बार तेरे दिक्कत सै, इसकी एलर्जी सै ना, सारी उम्र पड़ी सै काम करण नै, को नाटां हम तन्नै। सारी उम्र तो पड़ी है बाबू, फिर पड़े पड़े नै मेरी कड़ दुखण लाग जे, रह तो कोन जांदा। तो बेटा, सवेरे सवेरे उठ के खेत कानी घूम आवे, ताजा हवा लागे, तासां आळां धोरै बैठ जा, को देर उड़ै टाइम पास कर ले। तू इन्हें समझावै क्यां तै कोनी? चाचा, मैं इसनै कहूँ था, टीवी चला के आया था मैं तो, टीवी धोरै बैठ जा भाई, आच्छा पंखा चला दिया था। मैं बोला, ना भाई, मैं तो डांगर संभाल के आऊंगा, मान्या ही कोनी हो। सुणै है के? क्या हो गया नू एकदम? नू क्यां तै करो हो? जी सा घुटै। डॉक्टर को पाणी ले आओ तो। दवाई ले दे। मर गया रे माँ। लो, गोली लो। खड़े हो। मन्नै नू कही थी, पहला दवाई ले लो, जब तो मानना कोनी। लो, दवाई लो। बस, बस, हो जाएगा आराम। नू एकदम खांसी कुकर उठ गई? बेरा नी, नू लागै जी घुटेगा। इब पता के करूं, डॉक्टर नै के कह ले, समझ में ही नहीं आता। हो जाएगा, इब इस गोली तै आराम हो जाएगा। स्याणी, तड़कै मेरै कुछ हो गया तो कीरा लग के। थम इसी बात क्यां तै करो हो? बोलो हो रहे हो थम। क्यों होगा थारा, जब डॉक्टर नू कहण लग रहे, हो जाओगे ठीक? मन्नै लगता कोनी मैं ठीक हो जाऊंगा। ले, इतना माड़ा मन क्यां तै करो हो थम? नू लागै मन्नै आखिरी टाइम आ गया मेरा। शुभ शुभ बोलो, नू क्यां तै लाग रहे हो बोलण? मैं रही रे, बढ़िया डॉक्टर कै ल्यावांगे दिखा के। उस बात का तो मन्नै बेरा है, तू है, पर मन्नै नू लागै मैं ठीक हूँ कोनी। क्यां तै ठीक कोनी हो, अर क्यों हिम्मत हारदे जाण लाग रहे हो थम? हिम्मत कोनी हारदा मैं, मेरा तो शरीर का सत सा लिकड़ै है। कोई नी, डॉक्टरां नै पूछांगे, डॉक्टर कै फेर चालांगे दिखाण खातर। मैं बाबू नै कहूँ, गाड़ी कर लेगा अर डॉक्टर कै दिखा ले आवांगे। मैंने कहा, मेरे ऊपर खर्चा ना करो थम। किसी बात करण लाग रहे हो थम? नू परते कुकर छोड़ दिया थमने? रुपये थारे तो अच्छे हैंगे, जब थम ठीक होगे तो रुपये और आ जाएंगे। अरे काका, तनी इसी बुरी बुरी बात नहीं करोगे, ठीक है? बढ़िया सोचोगे तो बढ़िया होगा। मैं तो ठीक तो हो जानी। मेरा किमे हो गया तो थारा के रहा होगा? फेर वाए बात, थारा दिमाग का पत्ता दिया। अरे इसी इतनी ना सोचो थम, ठीक है? ले मैं बाबू नै कहूँ, गाड़ी कर लेगा। लेट जाओ थाम, इतने इस गोली का आराम हो जाएगा। मैं बाबू ने कहूँ हूँ, गाड़ी कर ल्यावैगा, थामने हॉस्पिटल में लेके जावांगे, थाम इतना आराम करो। सुन तो। नलके बेरा ना कुएं गया उड़े, आज टंकी खाली हो रही दिख। भरनी पड़ेगा पानी भी। बाबू। हाँ बेटा। मन्ने कहूँ थी गाड़ी आले ने लियाओ ना थाम। के हो गया? ओ था के, थारले बेटे की जमा तबीयत खराब हो रही है, सांस उठ खड़्या होया। फिर दिक्कत होगी। और के? तो बेटा तू उसने संभाल, मैं ल्याऊंगा गाड़ी आले ने, चल। ठीक सै बाबू, तौले आइयो। यो आया मैं 2 मिनट में। देख ना मौसी, मेरे पे तो भाई की हालत देखी ना जाती है। भगवान भी बेरा ना कद किस गेल के कर दे सै। बेटी, ये तो दुख दर्द लाग्योड़े हैं, अर बीमारी अर बुरा बखत के कह के आया करे, बेरा नी किस टेम आ जा। मौसी। हाँ। मैं समझ सकूँ थारे पे के बीत रही होगी। देखो भाई, हम तो इतना ही सहारा ला सकां, थमने किसी भी चीज की जरूरत हो ना, थम हमने बुला लियो, ठीक सै, हम तैयार खड़े पावांगे। कोई बात कोनी बेटी, मैं हूँ इब्बे तो। अर भाभी ने भी संभालियो, वा ना घणी परेशान होगी भाई की हालत देख के। न्यू है, संभालांगे, और कौन संभालेगा? हम ही संभालांगे। हाँ। के कहें डॉक्टर? बस डॉक्टर तो न्यू ए कहें, ठीक है, पहले तो फर्क सै, एक दो दिन में छुट्टी मिल जाएगी। लागदा तो कोनी हालत एक दो दिन में छुट्टी दे देंगे। ना बेटी, हो जाएगा, पहले तै तो घणा फर्क सै। मेरे भाई का बार बार फोन आण लाग रहा है। तन्ने 3 दिन हो गए, या ए रट ला रखी है, और किमे बात कोनी के? रट की के बात होगी, ना तो आप देंदे अर ना उसते बात करदे। के बात करूं, अर तन्ने अच्छा भला बेरा, इतने दिन हो गए काम मंदा चलण लाग रहा है, कित तै देऊं रुपये? मंदा चाल रहा है तो सीधा ही नाट जो, ये लारे के दे रखे आपने? तन्ने तो लारे लागे हैं, एक बारी कह दी, टेम तो दे थोड़ा। जरूरत तो उसने इब सै, फेर के करेगा वो उन पीसां का? अरे जरूरत तो उसने एक साल पहला भी थी, 1 लाख रुपये लिए थे, आज तक कोनी दिए हैं, महीने का नाम दिया था उसने। फिर के खा के मरा है? कोई 20-30 लाख तो कोनी दे रखे, एक ए लाख दे रखे होंगे। अच्छा, मैं न्यूए दे ही जाऊं ना, वे देण का नाम लेवे कोनी उल्टे। रहण दो, आपने तो सारी हाण ये बात आवे है, कह दो पीसे कोनी देणे। रुपये आओगे ना तो दे दूंगा, नाटदा कोनी मैं। जिद की के बात होगी इसमें? सुमित। हाँ माँ। एक बात कहनी थी बेटा तेरे तै। के बात थी? बात तो या है भाई, पिंकी का फोन आया। अच्छा, के कहो थी माँ? के कहो थी बेटा, तन्ने तो बेरा है, बटेऊ बीमार है, अर वो दाखिल करा रख्या है। फेर हम के करां, बीमार सै तो? हे तो हम के करो, हम बात करण लाग रहे हैं ना माँ बेटा, करो क्यां तै कोनी रे, उसका के सिर कोनी, करणा पड़ेगा, पीसां की जरूरत सै इब उस छोरी ने। पीसे हम कड़े तै ल्या द्यां, पहले इसके घाटा लाग रहा है, और आड़े के हमने बैंक खोल रखा है। मैं इसने कहूँ, तन्ने कहूँ, तू बोलदा क्यां तै कोनी रे? माँ, काम ठीक कोनी चलण लाग रहा, कोनी रुपये इब। हे भगवान, काम ठीक कोनी चलना, काम ठीक का के मतलब? बीमार आदमी काम ठीक की बेठीक की थोड़ी नी सोचेगा। माँ, मेरे तो कल या सोच हो रही है, जो काम करे है ना, उन्हें तनख्वाह कित तै देऊंगा? भाई, तेरा कहण का मतलब यो है, तू पीसे देवे कोनी? माँ, होंगे तो जद देऊंगा ना, सै कोनी रुपये। रहण दे माँ, वा तो तीसरे दिन फोन कर दे सै, रुपये चाहिए सै, और तू त्यारे बैठी रह सै उसने देण खातर। अच्छा, उसने वा तीसरे दिन फोन कर दे है, आड़ी अड़ास में फोन करे है वा, उसने चाह कोनी, वा किमे बैंक में जमा कोनी करांदी। मेरी बात सुन ले, तेरे ऊपर पड़ेगी ना, कोई बीमार होगा जद बेरा पटेगा तन्ने, बीमारी चीज के हो है। ठीक सै, वो तो बाद की बाद में देखूंगी, इब कोनी पीसे पासे आड़े। भाई, चाहे तो इसने चुप कर ले, एक तो मेरा दिमाग खराब हो रहा है, और बटेऊ बीमार हो रहा, छोरी रोण लाग रही है, और तो हमने लड़न की पड़ रही है। वो तो काल मरदा चाहे आज मर जो, हमने के लेणा देणा है उसते। तू घणी ना बोले। बोले, छूट तो तन्ने दे रखी है, इसका मुंह पे कोनी मारता, क्यों मर जाएगा? तेरा भाई मर जाए, तेरा बाप मर जाए, मेरा जमाई मरे इतना। मेरा क्यों बाप मर जे? बीमार तो वो हो रहा सै। फालतू नहीं बोलेगी सुमित, इतना डांट ले, मैं देख लिए मुंह पर धर दूंगी इसका। न्यू कुकर धर देगी? और तू चुप खड़ा के देखे सै, कह ना इसने। ताम एक दूसरे को सारे न मार दो। अरे, इसमें मेरी गलती है, बीमार आदमी पड़े, कोई न्यू लड़या करे के, या तो कल यार ये करे, इसका भाई का और इसका बाबू का ही फोन आ जाओ, तो ये भी दे देगा मैं। क्या के रुपये दे दूंगा? इसका भाई ने महीना हो गया रुपये मांगते, आज तक कोनी दिए सै। पहले कोनी दिए थे रुपये, तू क्या सोचा है? बेरा कोनी मन्ने, सारा बेरा है, लाख रुपये पहले ही जा रहे हैं। फिर जा रहे सैं तो। फिर जा रहे तो क्यों? जद के तो आंगन में पेटा लाग जाए है, तोड़ तोड़ के दे दो हो, जद भी तो दो हो। अरे वो छोरी है इस घर में जामी थी, उस पर विपता पड़ रही है, बटेऊ बीमार हो रहा है। फिर हम के करां, जामी सी तो, उसके घर कुणबा आले मर गए के, के हम ही देखां हां उसने? मन्ने न्यू लागे है, उसके घर परिवार आले तो मरेंगे ना मरेंगे, तू जरूर मरेगी मेरे हाथ तले, न्यू ए बोलदी रही जे। माँ, तम इतने ऊंचे ऊंचे बोलण लाग रे, तम मन्ने किमे थाप दे कोनी के? लठ ले लो दोनों हाथां में, अर एक दूसरे ने मार दो, और तो के बेरा मर रहे ना मर रहे। या बात तेरी लुगाई ने कह, मैं तो थापूं हूँ, मैं तो तन्ने पूछूं तेरे कमीने, फिर बोलै या है बीच में, या तेरे बस की कोनी। बुढ़िया रहण दे, बस की मैं के तू कोनी। देख ले बुढ़िया, आए सासू नी मानी, बुढ़िया। क्यों मैं गाल गली का गिंड सूं के, किमे कह देगी? मैं के तेरी दुश्मन सूं, जो आंदे मेरे सर पर चढ़ जा है? बुढ़िया ने बोलण का किमे लखण ए कोनी। देख, या तो रहगी मेरी माँ, तू उरे की उरे चुप हो जे, नहीं मेरा हाथ उठ जाएगा। मेरे पे जोर दिखा सको हो तम माँ बेटे, और तो थारे पे किमे बणदा कोनी। अरे भाई, मेरे धोरै लड़न का टेम कोनी, मैं तन्ने एक ए बात कही है, पीसे ल्या दे मन्ने, अर मैं छोरी का दे के आऊंगी। माँ, मेरे धोरै कोनी पीसे, मन्ने तो सीधी कह दी थी। कोनी पीसे? फिर अरे धोरै नहीं है तो के तेरा पल्ला मर गया? गाम में, गुआंढ में, यारां प्यारां पे किसे पे ल्या दे, फेर दे दिए। माँ, आज ताईं ना तो किसे पे मांगे अर ना मांगू। अच्छा, तेरा आखिरी फैसला है यो? हाँ, आखिरी फैसला है मेरा यो। अरे, भाण भाई के दुख दर्द में लोग बेरा नी कितने कितने काम आ जाए, बस पीसा ने नाट गया। लोग तो बेबे खातर जान भी दे दे भाई तो। ईब तक भतेरे दे दिए रपिये, ईब आड़े एक फुट्टी कौड़ी भी कोन्या उस खातर। एक तो इसने चुप कर ले, मेरा तो आड़े नाश हो जाएगा, चुप कर ले इसने। हाँ, अरे क्या करेगी नाश मेरा? मेरी बात सुन ले, थारा दोनों का मन्ने बेरा है, तू इसे का मैं बोलना है, रे तेरी एक है, थारे पे कोनी पीसे, जवाब दे दिया ना? हाँ, मैंने दे दिया जवाब, कोनी रपिये मेरे तो। मैं जाऊंगी मेरी बेटी के, चाहे मन्ने कुछ करना पड़ो, हैं? मैं लाऊंगी रपिये। देख माँ, यो राह पड़्या, तन्ने जो करना है ना, वो कर ले, अर जा, बिक जे। मन्ने भी दिखायो राह। हाँ। सुन गया? अर तेरे की ढाल कोनी बताया करे, सुन गया रे? अरे वो तो तेरे पे मरी जीवै, कदे तू तो उए कोनी गया उसके, तन्ने के बेरा वो के क्यूकर क्यूकर टाइम पास कर रही है। मन्ने बेरा सै मरी जीवै सै के कोनी, एक दिन भी फोन कोन करती इस धोरै। और जाके करूंगा के मैं? मेरे तो रपिये कोनी, उन्हें तो रपिये चाहिए, मेरी जरूरत थोड़ी है उन्हें। ठीक है, ठीक है, थारा यही बात है ना, हाँ, आड़े रहियो। इसके धोरै भी कर सकै है फोन, चुप हो जा। तो कदे कोन करदी। आई आड़े रपिये मांगण है। अर दे दिए सै ना तो देख लिए। मेरे तो चवन्नी कोनी, कित तै दे दूं मैं रपिये? रहण दे, तू भी माँ का ही चमचा सै। देख, मेरा सर लग ग्या दुखण, जाके चा बना ले बोल बाली, नहीं तू पिटेगी बुरा। मेरे पे जोर चालै सै, बना ल्या चा। मेरे तो नू समझ में नहीं आ रही, यो घर सै के महाभारत का युद्ध। सुबेरे उठो तो लड़ाई, सांझ नै आओ तो लड़ाई। भाई, एक दिन साबत दिन घरां रहना पड़ जे ना, तो उस दिन तो फांसी खा के मरना पड़ जे। मन्ने तो नू लागै, बड़ो ऑफिस में रहना पड़या करेगा। बेरा नी के करके छोड़ेंगे। ठीक है। तू के मैं तारन लाग रही है? मैं हूँ ना तेरे सेती, हैं? दुख तकलीफ, बीमारी शिमारी तो होंदी रहा करे, हो जाएगा ठीक, हैं? जी आराम करो। पिंकी, न्यू थोड़ी नहीं आया करे बेटा, कोई बीमार धोरै तै, तो इतना। माँ, मैं के करूँ, मेरे पे उसकी हालत देखी कोन जांदी। तो कोई बात कोनी बेटा, ठीक हो जाएगा। न्यू हिम्मत थोड़ी नहीं हारया करे, हैं? माँ, मन्ने बहुत हिम्मत राखी, उनते भी हिम्मत दी, पर ये भी हिम्मत कोन राखी जांदी मेरे पे। माणस हो, लुगाई हो, हिम्मत कदे भी नहीं हारनी चाहिए। वो कहा करे ना, हिम्मत का राम हिमाती हो है, हैं? और तू हिम्मत हार जाएगी तो बेटी, फिर उसने के सहारा किसका है, हैं? न्यू ना करे, हैं? मेरी बात सुन। के करूँ माँ, राम ने एक भाई दिया, वो भी दुख सुख की पूछण जोगा कोनी होया। कोई बात कोनी, तू उसने क्यों दिल पे ले रही है? वो भी आ जाएगा, हैं? मैं हूँ ना। कद माँ, ये मरे पीछे मुकाण तो वो कोए आ जा। पिंकी, नू ना बोले, थूक दे, हैं? क्यों आ जा? माँ, तू क्यूकर है? तू ना बता, जे काल नै इनका कुछ हो गया तो म्हारा कौन है माँ? बेटी, मेरी बेटी का कौन है? बेटी, परमात्मा सब ठीक करेगा। क्यों हो जाएगा? मैं सौ सौ बार तन्ने या बात समझाऊं, हारी बीमारी आ जा बंदा में, ठीक हो जा है। माँ, कितने दिन हो गए मन्ने नू कहदी नै, ठीक हो जाएंगे, हो जाएंगे ना, डॉक्टर खुल के बतावे। अरे तो नहीं जब माँ, वे भी बता रहे हैं। कोई बात कोनी है, तू हौसला रख, हैं? और किसी चीज की भी चिंता कोनी, चाहे पीसे कितने लाग जाए बेटी, पीसे का तो मैं जमा भी कोनी, मैं है ना कुछ कोनी होने दूं, ठीक हो जाएगा। बस तू हौसला रखे जाकर मेरे पे ना, तू भी रोंदी कोनी देखी जा। हैं? हाँ, तू न्यू बता, तू है तो मन्ने सहारा है, जब तेरे बिना होंदी तो माँ मैं किसके सहारा जाके लागूं और किसके आगे अपना दुख रोऊं रे? कोई बात कोनी, वो भी पूछेगा, वा भी पूछेगी। ये थोड़े दिन के गुस्से गिले होया करे हैं, हैं? इसी भाभी आई, वा तो न्यू सोचे जणु कच्ची नणद की रांद कटे। ना एक लुगाई लुगाई का दुख समझ्या करे, म्हारी भी म्हारी तकलीफ किस में कोनी आंदी। बेटी, एक बात कहूँ, या हर एक घर की कहाणी हो रही है, अपणे गेले कोनी, सारी दुनिया में न्यू हो रही है। अर तू ना घणा दुख करया कर, ना याद करया कर, तू न्यू कह, बस जिंदे जागदे रहो, खुश रहो, आपके घरां रहो, कोई बात कोनी। कहूँ माँ, हाँ। आज मेरा बाप होता नी, छाती ठोक के न्यू कह, बेटी मैं हूँ तेरा, तन्ने किसे की सोच करण की जरूरत कोनी। तो बेटी उस राह जाएड़ा कोई आया है, हैं? वो तेरा बाप होंदा ना, तो मन्ने भी इतना दुख कोनी हो रहा, और वो कमीण भी उस लुगाई की बहकाइया में कोनी आ रहा। वो होंदा तो आज बात ते न्यारी होंदी। फिर के करां बेटी, जड़े राम राखे ना, ओड़े रहना पड़े। और दुख तकलीफ है ना, जितने हंस के काट लिया ना, उतने सौखे कटे, रोया तो कोनी कट्या करे। हाँ। मेरे सुसरे ने ना बताइए कि मन्ने तेरे धोरे फोन करया था, रुपये मांगे, ना मन्ने छो में आवेंगे। वे तो नाट जां, न्यू कहते, जब दुख में पूछण जोगे कोनी तो रुपये लेके के करना, आप के जा दिखाणी है। चल, कोनी बताऊं मैं, हाँ? ठीक है, ज्यूकर तू कहोगी ना, मैं न्यू कर लूंगी। जब तन्ने कांस होगी, तो फिर फायदा के बेटी, हाँ? कोई बात कोनी, दुख तो तेरे सुसरे ने ही बतेरा बेचारा। देखिए, भाज्या फिरे कितनी जगह ते, ओड़े पीसे ठा लिए, ओड़े ठा लिए, और मैं तन्ने कहूँ, परमात्मा पीसे लाएगा, म्हारे कोई धोखा कोनी, ठीक हो जा बस म्हारे तो। माँ, हाँ, हाँ। सोच सोच के, न्यू सोच के ना थोड़ा दिल ने खड़ा कर लियो। हाँ। हो जाएंगे ठीक, हो उसका जाएंगे। दौर तो बेटी जमा हौसला रखा कर। आ जा, कदे डॉक्टर आ गया हो पूछण। ठीक है माँ। आ जा, मुंह फुला। हाँ, आ जा। सियाणी है। के करूं? जी दुखी तो मेरा भी घणा हो। फिर यो पापी मानदा तो कोनी है। मन्ने तो लागे घणा हो रहा, ये डॉक्टर बतांदे कोनी। इसा के रोग हो गया, ठीक ए कोनी होंदा। मेरा ना आराम होगा कोनी। कितने दिन हो गए डॉक्टरां ने झांसे देंदी आणी। चाचा, के एकला एकला बड़बड़ करण रह्या है? क्यों टेंशन कर रह्या है? अरे उड़े भीतर बैठ्या बैठ्या बोर होऊं था, टेंशन क्यां की, बाहर आ गया, मैं बीड़ी बीड़ी पी लें। मैं और रुक्के मारूं था, मैं चाचा उरे ने आ जा, रोटी राटी खा लो। इब दलिया दलिया पिया से कोनी होना। करड़ा उसने तो एक चमची मसां ही धक्का धक्का खुआई है। ना दूध पिया, ना दलिया, यो नुक्का नु ले लिया मैं तो। दवाई भी तो जिद्दे काम करेगी कि मैं भीतर में जागा। समझाओ तो इब से करूँ के फिर मैं? वो के धक्का तो वो कर ले, जिद भीतर लाए कोनी उठे। या बात तो है। एक वो भीतर लाए को आई दे, वो मैं तो कोनी उठदा, कोनी उठदा। एक वो उसने तो 2 मिनट चल्या जा दूर, भाई ना जावे, मेरा जी लिकड़े, मरूं। उन्होंने लाया छोटा जी गण में। अरे संदीप, वो इसी सी बात करन है। मेरे तो उसके धोरे कोनी बैठा जा। कम ते कम तू तो कालजा कमजोर ना करे, उसके धोरे बैठे कर, कुछ देर बतलाए कर, किमे उसके भी दिलासा होवे। चाचा, बात तो तू ठीक कह सै, पर देख्या तो मेरे भी कोनी जांदा है। बेटे, जमाई तो किसे के भी ना मरो। इब आड़े कौन मर गया, न्यू रोंदी आण लाग रही? कलजीबी, एक तो तू बोले ना, सुन गया? होगी तेरा तो आज मन की चाही, चस गेगी के? मेरी बेटी का तो घर उजड़ गया। ऐ, तन्ने इसे बोल बोले थे, आ काला मुंह आली। मन्ने के बोल बोले थे? उसके इतने सांस थे। हाँ, सांस इतने थे, सांस थे इतने तो बता लेंदे, पूछ लेंदे। और आज तेरा हक कोनी था के जाण का? अच्छा, इस घर ने छोड़ के ना मैं ओड़े जाके बैठ जाऊं और तू जा रही थी। ए, इसा घड़ी में तो दुश्मन भी बिक जा, काम का लागा आगे माणस की जान बिकी, और तू जाण जोगी कोनी होई। मेरा बेटा तो बाहर जा रहा था, तन्ने तो कम से कम आणा था। फिर और कोई काम कोनी होंदे के? ओड़े जाके बैठ गई तू तो, आड़े 36 काम है, सारे मन्ने करने पड़े। मैं न्यू कहूँ चुप हो जा, काम का लागण दे आग गोली। मन्ने आज कुछ नहीं अच्छा लगता है, मेरी बेटी का घर उजड़्या सा। हाँ, तन्ने तो वही दिखे से, तन्ने बहू बेटे कड़ ते दिखेंगे? मैं कहा पड़ोसी सुने हैं, न्यू सोचेंगे, वा की लुगाई मैं तो रहूंगी, तू मैं कहा चुप हो जा, मन्ने दुश्मन बरगी दिखे तू। हाँ, मैं दुश्मन दिखूंगी तन्ने। दुश्मन तो है, मत ना बिड़ा बिड़ा मारूंगी, बड़ा सा मेरा आज मुंह कोनी लड़न का अर मारण का, मेरे ऊपर दुख पड़ रहा है। आज ये डोंडरे खिंडाण लाग रही से, तू सदा लड़ती आई। ए, तेरे भाई, तेरा बाप मरेगा जद कहूंगी डोंडरे है के, जद ना रोइए। दिमाग खराब कर दिया, नहा के लिकड़ी थी सही। हाँ, न्यू क्यूकर बणी बेबे? ए बेबे, के बणी? कितने दिन तक तू बीमार था। हाँ। मखा ठीक हो ज्यागा, हो ज्यागा, कोई नी होया बे। अच्छा, बालक बुलक कोड्डे सै? बालक तो एक द्योती है बे, हैं? अच्छा है, माड़ी द्योता भी कोनी दिया राम ने। माड़ी बणी बेबे या तो। और माड़ी तो माड़ी बणी, के करूं बेबे? अच्छा। और ले ताई पाणी। ले। तेरी सासू की पूछी किमे रोटी राटियां की? मैं क्यों रोटी पूछूं ताई? क्यां तै? लड़न ने तो मैं, अर मैं ही इसने परांठे पो के खुआऊं। फिर वा तो किमे बात कोनी, तो वह दुख पड़ रहा इसमें। फिर के ताई, आंदे रोण लागी थी। फिर रो तो गई, जमाई मर गया, रो तो गई है। ए बेबे। तू धीर बंधाओगी, और कौन आओगा? ए बेबे। ना ताई, मेरे पे कोनी बंधाई जा इसकी धीर धार। और के मैं आऊंगी? ए बेबे, इस तै तो तू ही भली है, हैं? या तो बोलै नहीं, इसे तीर से मारै, साची पूछेगी। छोरा तो बाहर जा रहा था, या तो उड़ै दाग पर जाण जोगी भी कोनी हो। आए, तू तो जमाई डूब गई। ताई पूछिए कितने के तीर मार दिए इसके मन्नै। फिर वो तो उसका क्या है, नणद तो तेरी भी थी। ए मैनू फिर ताई, 12-13 दिन हो गए उस ओड़ै जाई नै, इब्बे भी कोई कमी रह रही सै के? फिर वो तो बैठना पड़ेगा, इसकी बेटी सै। फिर या बैठी थी ना इब लगे। हाँ, फिर? इसने तो दिन भी फड़ा लिए, मेरे तो न्यू हो रहा जणू 1 मिनट होई है, अर ईब बना लूं, ईब लियाऊं, मिलता तो कोई नी। फिर लिया ना, आड़ै क्यां तै बैठी सै? देख ले, ना, वे अच्छी बात कोनी बे या तो। सुन ले बेबे, हाँ? इसी सी बहू आया करे। जै मैं चली भी जांदी, जै मेरी जाण तै के वो बैठा हो जा रे। ये सारा काम कर ले जावे बे, कोई कोनी फूकण दे, उल्टा ही लिया होती, बैठा हो तो। ए बेबे, इसने कौन समझावे, मोटी बुद्धि की ने? अर जिद आप पे बीते नी, जद बेरा पाटे है, दूसरे का दुख ने दुख कोनी समझदे आजकल। ए बेबे, या के जाणे, इसका लागे तो बेरा पटे रे, इसका बाबू मरे रे, माँ मरे रे। ए ताई, हाँ। तेरी बहू सुणदी होगी तेरी, हाँ। अर आड़ै कोनी सुणी जाए, अर जाके अपणे घर कानी हो ले, अपणा घर संभाल ले ने। क्यां तै इतनी क्यों काढ़े बेबे? फेर आड़ै के बैठी सै? ओ, मैं तो इसके धोरै आई हूँ बैठने। पिंकी। हाँ बाबू। वो बेटी, तेरी माँ का फोन आया था। माँ का फोन आया था? के कहवै थी बाबू? कहण नै बेटा के कह थी, न्यू कह थी, चौधरी, एक बार छोरी नै घाल जाओ रे, फेट जा रे। न्यू बेटा, तेरा भी मन थोड़ा हल्का हो जा, जा आया बर तेरी माँ तै फेट आ। बाबू, थाम मेरी माँ नै नाटे जाणदे, थामनै सच्ची बात बताऊं तो मेरा किते जाण नै जी ना करता। बेटी, उनकै एक ठोड़ पड़्या तो पत्थर भी भारी हो जा। ठीक सै, हांड आ दो चार दिन। बाबू, थाम तो कहो या बात, के मुंह लेके जाऊं उड़ै? वही फिर भाभी दिखेगी, भाई दिखेगा, कोई मुंह तो बोले कोनी। ए बेटी, किसी बात करे सै, वा बिगड़ विद्या तो थारी पहली की थी, इब अपणा गेली इसी कहाणी बण रही, इस टेम में के डूबे थी वा? बाबू, फिर भी मेरा जमा ए जाण नै जी ना करता, अर जै मैं ओड़ै चल गई नी, तो फिर थारी रोटी टुक्का और फिर थामनै कौन देखेगा? बेटा, मैं तो खा लूंगा, उरै घणे सैं कुणबे के, अणके धोरै बैठ के मेरा टाइम पास तो हो जाएगा, तू जा आ। बापू, जी तो करदा कोनी, पर धक्का करो तो एक ए दो दिन जाके आऊंगी, ज्यादा दिन ना रहूं। कोई बात कोनी बेटा, तू दो दिन जा आ, बड्डा बुढ़िया की मानने भी करे सै, न्यू कोनी मैं कोन जा, कोन जा, या कोई जिद्दी कोनी हो। ठीक है बापू, तड़के चली जाऊंगी। बिग जी। ठीक है। बाबू भी जमा धक्का कर रहा है, मेरा तो भी इस घर नै छोड़ के जाण नै किते जी ना करता। कोई नी, कहूँ तो ले चली जाऊंगी। हाँ। पिंकी। बस बेटा, बस, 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 न्यू को, बस, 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 नमस्ते बेटा, नमस्ते, बस, बैठ जा, बैठ जा। के करां, कितने दिन हो गए रोंद्या नै, आया और उसने आके न्यू कहा कि भाई ना रोवे। बस बेटी, हाँ? बेटा, तेरा ससुरा तो ठीक होगा। ठीक है। बेबे का नाम कोनी लिखाया इस स्कूल में? लिखा तो रख्या माँ, फिर इब किसके भरोसे छोड़ के आऊँ? मेरा ससुरा नाप के रोटियां के तैयार ना। ठीक करे बेटी, मन्नै कहा था, मैं लिया आऊंगी गेले, हाँ? कोई बात कोनी, हाँ? अरे, सारी हाण न्यू ना करया कर, आँख्यां तै आंधी हो जाएगी। कौन पालेगा इसनै, कौन धणी? तेरा ही भरोसा है, हैं? वो बूढ़ा तो बेरा नी कै दिन का है। ओहो, इतने बड़े आदमी आ रहे हैं, मैं भी सोचूं ये रोला क्यां का हो रहा है। आड़े क्यां नै ये डोंडरे खिंडा रखे हैं? पाछला तो खा के आगी, आड़े भी किसी नै मारण की सोच रही है के? ना ना भाभी, इसे बड़े बोल तो ना बोलो। मैं कौन हूँ खाण आली? वो तो भगवान नै बस इतने सांस दे रखे थे, बुला लिया आपके धोरै। चुप हो जा बेटी। बोलण का लक्षण ले ले। या आड़े तेरै बैठण कोनी आई, या तो एक बारी बुलाया करै है बेवती। रहण दे तू, या तो मंगती ए सै, तू भी इसी होगी, आगी होगी लेण का किमे, हो गया खत्म, दे के आई थी वो। कुछ ज्यादा नहीं बोलण लाग रही है तू? मन्नै मजबूर ना करै, मेरा बोलण का कोई वो कोनी है, मन्नै ना बुलावै, तू चुप रह इन दिन। रहण दे, बोलण में भी किमे कसर घालै है के? अच्छा, कसर घालै के? तो रे, मैं एकली ए बोले जाऊं, ना बुला मन्नै। मैं तो किमे बोलती ए कोनी, सारी हाण सिर पे चढ़ी रहै है। तन्नै चा नहीं पाणी ना, बेशरम घरां की। साची कही है, थारै खरड़ बिछैगा नहीं, मेरै नै तो उदन सबर आवेगा। देख लिया होगा, लड़ाई करवाण आई थी आड़े तू। माँ। लड़ाई इसनै कोनी करी, शुरुआत तन्नै करी है, चुप हो जा। मन्नै किमे शुरुआत कोनी करी, आड़ै आके रोण लागी, इसनै शर्म कोनी आंदी थोड़ी बहुत? बेटी, मेरे होंदे कोई तन्नै कहवै, मेरै दुख आवै है, मन्नै कोई किमे कह ल्यो। कोई बात नहीं माँ, मैं चली जाऊंगी, के बात होगी? पहली ए परमात्मा नै मार दी, इसनै शर्म कोनी आंदी है, या डर बोल बोले ना, छाती कै लाणी चाहिए थी। हाँ, तन्नै इब दिखै है, मैं चली जाऊंगी, पहले ए सोच लिया रे, आणा ही ना था तन्नै आड़े। हे भगवान, बेशरम है। गलती होगी, आगे तै कोनी आऊं। मम्मी, चाल ना अपणे घरां। क्यों बेटी, मर रही ना, हैं? इसका क्या है? इसका कुछ कोनी, सारा कुछ ये तेरी नानी का है। अच्छा, ये तो बोल्या ए करदी, इसनै और बोलणा सिखा दिया के? मेरी बात सुन ले, तेरा बहुत हो लिया, तेरा हक सै ना, सुमित का हक सै ना, उतना ही छोरी का भी हक सै। आज लग तो मैं कहणा कोनी चाहूँ थी, करणा कोनी चाहूँ थी, आधा हक है, ये मेरी बेटी कै नाम कराऊंगी। न्यू क्यूकर नाम कराओगी? कमांदे हाण तो उसनै कितने साल हो गए, अर आज मुंह चक के तन्नै तो कह दिया इसकै नाम कराऊंगी। उसने के कमा लिया? उसका बाप करके धर के गया था सब किमे, सुण ग्या? उसने किल्ले कोनी खरीदे, नौकरी करै है ना, तो थारा ही पेट भरै है। अच्छा, उसनै तो कितने दिन हो गए काले हाड़ करते नै, उसके बाप नै तो 10 साल मरे हो गए, वो नहीं कमावै नै तो ये ढूंढ के देगा उजड़ ले रे। ले जा, चुप होंदी हो, इसनै न्यू भी बेरा हो किसे में दुख पड़ रहा है, अक या दुखी है। जब राम गेल पड़ ले तो माणसां नै कड़ै छूटै। सही कहो है बेटी, हाँ? राम नै कोनी सोची, अरे या तो है कौन? फिर भी माँ, मैं तन्नै कहूँ, देख, मेरे चक्कर में तू घर में लड़ाई ना करया कर, मन्नै कुछ कोनी चाहंदा। हे, फिर चाहण नै भूखी भी और मन्नै दे भी के दिया, इसका तो एक बहम है और खामखां की लड़ाई करै बेटी। अच्छा, मेरै बहम सै। मैं देखूं कोनी कितने दिन हो गए, लेबर किमे भेळा होवै, बेटी कै सरका दे है, लेबर किमे भेळा हो, बेटी कै सरका दे है। के सरका दिया? रहण दे। तो बता, किल्ले बेच दिए, के ढूंढ बेच दिया? तेरा बस चालै ना तो वे भी बेच दे। हाँ? बेच दे, मन्नै भी दिखै है, बसणा आड़ै मेरा बेटा है, तेरे की ढाळ मैं खत्म घरां की कोनी। खत्म मेरे घर के क्यूकर है, खत्म तो तेरे घर के है और तू है। मेरी बात सुण ले, खत्म नहीं तो और के है? कोई संस्कार का कोई लक्षण दिया के तेरा बाप अक तेरी माँ? रांड क्यों कुहावै मेरे पै? मेरी माँ नै रांड कहण की किमे जरूरत कोनी, सुण गी सै नै? ऐसा, मेरी बात सुण ले, मेरी बेटी इतने दिनां में दुख पड़े में आई, चा प्याण जोगी तो होई कोनी, अर तू दूणी लड़ण लागी। अच्छा, तू ठाली बैठी सै, तू बणा के प्या देंदी। मैं तो प्यावेंगी, देखूं थी तेरी बाट, तू भी किमे करण जाणै है के लड़ण जाणै है? हाँ, मैं तो लड़ण ए जाणू हूँ। ए, न्यू सोचूं थी, ला ले जोर। ईब लग तो मैं न्यू सोचूं थी, आधा सुमित कै नाम करा दूं, ईब सारा मेरी बेटी कै नाम कराऊंगी अर देखूंगी, फेर के आड़ै रहवैगी या। थम भी उरै सो और मैं भी उरै सूं, देखूंगी कुकर जमीन नाम करवाओगी। ए देख तो ए गाम का है, अर मेरा नाम सै, मेरी बेटी का मैं करा सकूं हूँ, अर तेरे लक्षण और ना अच्छे, तो तेरे भी नाम करा दूं। और मैं, सुण गी? तो मेरी बेटी नै नहीं देख के राजी तो मेरी के लागदी रहेगी तू? कोई बात कोनी माँ, मैं पाणी पी लूंगी उठ के। बेटी, शुरुआत इसनै करी, इसनै मैं बहुत तपा राखी हूँ, मैं बहुत चुप रह रही हूँ, लेकिन या मन्नै रहण कोनी देंदी। मैं के करूं, मेरे बाबू नै नी जो माँ गेल पड़ लिया न्यू, भाई जा बेटी, जाया करै। ए बेटी। मन हल्का हो जाएगा, पर माँ की राजी ना थी माँ। बस मेरा पै तो रहा कोन जांदा, कोई तन्नै माड़ी कहवै, हैं? अर या खत्म घरां की या कहवै, हैं, या भी बोलण जोगी सै? कोई ना माँ, फिर भी है तो अपणे घर में ही, इब न्यू तो ना बोलै। कोई नहीं, लोग तमाशा देखें। हाँ, इसकै गेल सुमित हो रहा है, हैं? वो भी माड़ी सी भी न्यू कोन पूछदा, आए माँ बेबे का के ज्ञान है, आवेगी, मैं मिल के आऊं। जमाए कोनी, जमाए फर्ज कोनी, इनका किल्ले अर घर नाम करा दो। हाँ। बेबे अर माँ साली नी लागदी। अपना खोटा सिक्का हो नी तो दूसरे ने नी कहा करते। ठीक। खोटा सिक्का था कोनी बेटी, बना दिया। कोई बात कोनी माँ, मेरे कर्म में माड़े हैं, बस मैं सुणन खातर बनी हूँ। ए बेटी, मैं तन्नै कहूँ, मेरा जमाई मर गया, ओड़ा मैं क्यों नी मर गई, तामे बसते रह जाते। माँ, तेरा ए तो सहारा, इब तू भी छोड़ के जाने की बात करेगी। वो तो छोड़ के चला गया, आगे तो इसी बात ना कहिए। बस, मैं बनाऊँ थारे खातर चा, बैठ जा। हाँ, तू आड़े सुते रहिए, ओड़े वा तेरी बेबे घर लूट के ले जाएगी। के हो गया इबे? के हो गया? किमे खड़ा होगा जदे बताऊंगी। के हो गया? सोने भी कोन देना ढंग से। वा तेरी माँ तो जमीन सारी तेरी बेबे का नाम करा देगी, और फिर न्यू हाथ पा हाथ धरा के बैठे रहिए आड़े। न्यू और करवा देगी सारी जमीन उसका नाम। इब सुन के आई हूँ काना ते, मेरे स्यामी कहो थी, बोली देखती रह जाएगी मेरी सौकण, और ये सारी जमीन नाम मेरी बेटी का कराऊंगी। चल, माँ ने देखांगे पहला। कहेगा। और तो काम पाछे ही होगा। कद कहन लागी थी, मैं रोज कहा करदी, इस बुढ़ी ने ले ले लपेटा में ना, बोले मेरी माँ से, इब देख ले तेरी माँ जा, चल। मैंने सोचा तड़के ही चली जाऊं। हाँ, क्यों बेटी, 5-4 दिन तो रह जा। माँ, तन्ने न्यू बेरा, फेर ओड़ा मेरा सुसरा देख ला, रोटी टुक्का की भी दिक्कत तो सही। मैं न्यू कहूँ थी। हाँ। या के करण लाग रही है? के करण लाग रही है? हाँ? बोल, तू के क्यूकर आया फफायड़ा, के बात है? वाह, ए सारी जमीन इसका नाम करवावे है। हाँ, दिखा, कुकर चुरड़की लागी है। भाभी, तन्ने जमीन आली तो देखी, एक बार भी तो छाती के लगा के न्यू पूछी के, ननद तू जीवा है कि मरा है, के दुख तकलीफ पड़ रही है तेरे में? या पूछण लाग रही तेरी माँ तन्ने, और कौन पूछेगा? इब तू थारे घरा जावे, तेरे भाई भाभी तन्ने ना पूछो तो तेरे मन पे के जावे? तू तो इसने भर ल्याई, अर यो तेरी गेल गेल पुंजड़ी पकड़ के हो लिया। इसने तो शर्म आंदी कोनी, इसने तो बाण जमा मरी लगा ली। फिर मेरी माँ ने मेरी भाभी गेला कोई दुमात कोन कर दी, मन्ने अर मेरी भाभी ने एक सी राखे है। शर्म तो माँ ने कोनी आंदी, जो सीधी कह दी, सारी जमीन तेरे नाम करवाओगी। अरे, कौन जमीन ली बैठा है रे, सर पर धर के नाच लो इस जमीन ने। अरे जो भाई बाण का दुख में न सुख में जाके नहीं देखा, वा जमीन का लेके करेगी के? मन्ने कोन चाहंदी थारी जमीन। रे एक बार आके छाती का लगा के न्यू पूछ ले रे, बेबे तने क्या की तकलीफ से? रे सब के मैं तेरे ऊपर न्यू गेर दूं रे, मन्ने कोन जरूरत थी रे, मन्ने सिर्फ भाई चाहिए था। पिंकी, इनका आगे रोण का कोई फायदा कोनी, ना रोवे, बहुत रो ली। मेरे दुख ना रो, मन्ने दुख आवे, इसलिए तो मैं पराई कर दी। ये कोनी समझे तेरा दुख, मैं समझूं बेटी, मैं समझूं। मैं इस घर में मैं जामी और इस घर में यो जाम्या है, तो ब्याह दी तो इसका मतलब यो कोनी कि मैं जमा पराई कर दी। देख ले, के डोंडरे खिंडाण लाग रही है इब। ले भी डोंडरे कवे है, हैं? तम दोनों माँ बेटी आड़ ते लिकड़ क्यों जांदी नी? या तो थी, तू और आगी अड़ छाती फूकण ने। मैं किसकी छाती फूक सकूं हूँ? मेरे में भी इतनी हिम्मत कोनी रह रही। हाथ जोड़ूं हूँ, बस इसे शब्द ना बोले। इसका आगे कितने हाथ जोड़ ले बेटी, इसका समझ में कोनी आवे। और जिसने माणस की सह मिल जा ना, वो लुगाई न्यूए बोल्या करे, वो किसी का दुख ना दुख कोनी समझदी। अर इसके गेल वाए बन रही है। अरे यो खड़्या खड़्या सुणन लाग रहा है, इसका के खोट सा, खोट तो इसका सा। या बात तो ठीक कवे है माँ। हाँ। जब अपना एक ठोड़ ठिकाना ना और जड़ा थोथ होया करे नी, हाँ। ओड़ा न्यूए होया करे। हाँ। गलती हो रही है मेरे पे बहुत बड़ी। ना भाई। मन्ने माफ कर दे। मैं कौन हूँ भाई माफ करण आली? मैं कोई कोनी, मैं तेरा हाथ जोड़ूं भाई। आज तो तेरी बाण तेरे खातर मर गई, तू तेरी बाण खातर मर गया, मन्ने कौन सा ऐसा भाई। इनका आगे क्या हाथ जोड़े है? ना, मैं इसी बात ना कहूँ। शर्मिंदा ना करे भाई, खड़ा हो ले। ठीक है, खड़ा हो, खड़ा हो ले। खड़ा हो ले। जा, खड़ा हो। तेरा भी खोट कोनी बेटा, बखत है। खोट किस्मत का है। हाँ। उठ जा, खड़ा हो। खड़ा हो। खड़ा हो। बस। कोई बात कोनी भाई, भगवान के अल्लाह पढ़ लिया, खोट सिर्फ अपनी किस्मत का है। ठीक है। कोई नहीं, आप और भाभी, इसा तो किसे के लग ना करिए, ठीक है? दुख बेरा नी किस में पड़ जाया करे, कोई भगवान तो नहीं मिल के आ रहा है। अगर दुख है तो सुख भी है, ठीक? न्यू नी बेरा पाटे किस में पहले दुख आवे और किस में पाछे। अरे यो तो हमने बेरा था बेटा। मेरे पे गलती हो रही है, मुझे माफ कर दो। बेटा माफ है, हमने बेरा था, तेरी गलती कोनी, गलती तो कोई और ही करा रहा है, हैं? माँ, हाँ। यो भी भोला था, जो यो सुनी गया। जो उसे दिन यो भाभी ने समझा देनी, तो इतनी नौबत ना आनी थी। हाँ, इब इन दोनों माँ बेटियां ने आंसू ढळकाए नी, तू भी इन्हें बरगा हो गया। अबे चुप हो जा लुगाई, तेरी वजह तै यो काम हो रहा है, नहीं आज यो होणा ए कोन था। मन्ने के कर दिया इसा? और के, तन्ने इसी बात लगाई है, नहीं आज तू उस दिन मैं रपिये दे दूं ने, तो आज यो चीज होणी ए कोन थी। मेरे चक्कर में थाम अपने घर में रोला ना करो। रे बेबे तो ईब चली जागी। देख ले, इसका कितना बड़ा दिल है। अर तेरी वजह तै आप इनके जाण जोगे भी कोनी होए। पिंकी, मन्ने माफ कर दे। मैं इन धन दौलत के मोह में इतनी आंधी होगी, मैं रिश्ते नाते भी भूल गई कि कौन मेरा के लागे है। माँ, तू भी मन्ने माफ कर दे, मन्ने तेरे ते इतनी इतनी सुणाई। कोई नहीं, माँ ने तो सुण ली, माँ ने तो फेर दिया पाणी। मैं तन्नू कहूँ बेटी, आगे भी आंदे जांदे रहोगे ना मेरी बेटी का, बस इसे में माँ तो राजी है। ना माँ, आगे कोई कमी कोनी आण दे मेरी बहन के। बेबे, माफ कर दे माँ। कोई बात कोनी भाई। आगे तो मैं मेरी सगी बेबे बना के राखूंगी इसने, कोई चीज की कमी कोनी आण दूं। भाभी बस जाके न आई न दो मीठे बोल बोल लियो, फोन पर सुथरी ढाल बात कर लियो, बस उसे में खुश हूँ मैं तो। भाई आजकल ने काम का चक्कर में म्हाने रिश्ते नात्या ने भूलते जाण लाग रहे हैं। मानना हाँ कि काम भी जरूरी है, लेकिन उतनी ही रिश्तेदारी भी जरूरी है। भाई जरूरी नहीं कि हर एक चीज पर रुपया काम आओगा जगह पे। भाई दुख में सुख में अपने भाण भाइयां ने रिश्तेदारां ने पूछा करो। उनमें मानना कि कोई दुख नहीं बंडा सकता किसी का अंदर का, लेकिन बोल बतलान ते उनका मन का बोझ हल्का हो जाए। उसते थोड़ी नु खुशी मिले, हाँ भाई हमारे रिश्तेदार या भाई भाभी बाहण भाई, भाई मिलण आए। और या चीज करके देखियो आप, जद भी आपने टाइम लागे नी, अपने रिश्तेदारां धोरे, बेबे धोरे फोन करके देखियो, उससे क्या होगा, दिल में बहुत खुशी होगी। दिल ने नू लागेगा, भाई हमने कुछ ना कुछ आज हासिल करया है। इस बिजी लाइफ इतनी हो रही है, आदमी भाजा दौड़ी में लाग्या रहे, लाग्या रहे, और लास्ट में जाके देखे नी, भाई मेरे धोरे के है, वो देखे उसके धोरे कुछ नहीं होंदा, सिर्फ पैसा। पैसा कमाने का चक्कर में हम इतने व्यस्त हो जाए हाँ, आज अपने बालक का खातर सोचा हाँ, भाई या चीज भी दुआ दे, वा चीज भी दुआ दे, वे चीज तो मिल जाए है, लेकिन जब आपां अपने बालका तो उम्मीद करा नी, बालक म्हारे तै के सीखे, तो अपन देखा कुछ भी नहीं सीखा। तो सारा गल्ला हाथ जोड़ के यही बात है भाई, पैसा कमाओ, गल्ले गल्ले अपना परिवार ने भी संभालो, रिश्तेदारी ने भी संभालो। इसी के साथ भाई जय राम राम।